Praise God. Praise the Lord, brother. Praise God. Praise God. सिस्टर कितेंगी तिका नेटवर्क इश्यू आसा दिसता. तशें जावन ती जॉइन जाता आतां. पळय आमी ताचे ते दळमसर आमी मुखार सिया. जायना न्ही सिस्टर? Okay. वय. Praise God. Praise God. मगळा बापा अर्गां तुका दिता बापा. ह्या संजेच्या वेळार तुवें आमकां सांगाता हाडलाय बापा. बापा सगळो दीस आमी आमचे वावर करन आनी आमकां तुवें सगळ्या दिसाक तुवें आमकां राखून व्हेलाय आनी तुवें आमकां तुजो सांगातपण दिलाय बापा. त्या खातीर तुका अर्गां दिता बापा. बापा आयच्या दिसा आमकां तुज्या बसवण्या प्रमाणे तुज्या उतरा प्रमाणे आमकां जिवंक तुवें फावो केल्लें बापा. त्या खातीर तुका अर्गां दिता बापा. बापा तुवें आमकां खरी एका आशिर्वादांनी आनी अधिकारांनी भरलाय बापा. त्या खातीर तुका अर्गां दिता बापा. बापा तुवें आमकां ह्या वखदार तुवें सांगाता आमकां हाडलाय आनी आमी तुज्या उतरां वयर आनी तुज्या बसवण्या वयर आमी प्रत्येक नियाळ करूंक आनी ताचे वयर आमी प्रत्येक शिकोवंक आमी हांगा जमल्या. त्या खातीर तुका अर्गां दिता बापा. बापा तुका अर्गां दिता बापा. हे मागणें करता तुज्या पुता जेजूचे नांवी आनी पवित्रत्म्याच्या मजतीन. आमेन. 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 सिस्टर तिका एक पोस्ट दिया तुमी आयली ती सिस्टर. Praise God. Praise God, brother. Praise God. Praise God, sister. स्टार्ट करा सिस्टर. आम्ही सुरुवातीच्या मागण्या केलंय. स्टार्ट करा तुम्ही. वय. प्रेज गॉड. अर्घ पवित्र आत्मा, अर्घ देव बाप्पा, तुझेर हात देता बाप्पा आणि तुझेरच हे सगळे वेळ तुका समर्पित करता आणि तुझ्या नावान हा सुरुवात करता. हे मागणी करता जेजूच्या नावान. आमेन. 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 प्रेज गॉड. प्रेज. कशी असा सगळी? प्रेज गॉड. आशीर्वादित. highly favored. Highly favored. Praise Jesus. आम्ही भावार्था विषयांती शिकून आसात न्हय? प्रेज गॉड. गेले बुधवारांत हांवें सांगले आनी सबार फावटी आमी आयकलां ब्रदर आनी सिस्टरींनी रिट्रीटांत जावं झूम सेशनांत आमकां भावार्था विशयान चड आमकां जाणवाय आमकां दिलेले आसा देवाच्या उतरांत न्हय? प्रेज गॉड. तर आज आमी देवाचे उतरांतच ते उतराद्वारेच आमी आनी चड शिकया भावार्थाचे विशयान. प्रेज गॉड. कित्याक भावार्था विशयान कितें शिकया कित्याक ते एक मूळ जावन आसा आमकां देवा थंय वाडोवंक. जेजू क्रिस्ताचे हर एक उतरांत आमी थीर रावन आमच्या जिवितांत जैत व्हरूंक जैत पळोवंक जाय हर एक क्षेत्रांत आमच्या जिविताचे. तर आज आमकां हर एकल्यांक भावार्थान थीर रावचे एक गरज आसा. वय. प्रेज गॉड. कित्याक
सबारपटी ह्या संवसारी जिवितांत आमी आसतना आमकां सगळ्यांक एक टेम्पटेशन तर एक पिडा शिडा जावं एक कश्ट म्हणजे हर एक वेळाक आमकां दोळ्यांनी दिसता आणि आमी ते अनुभव करता सडन आमचे सराउंडिंग आमचे भोंवतणी कितें जाता ते सडनली आमचे माइंड आमचे मना कितें जाता ते आकर्षण जाता त्या सिच्युएशनाक प्रेज गॉड पूण Praise God. आमी ते आकर्षणाक दिनासतना आमचे कुडीक आमच्या मनाक आमी थीर रावंक जाय जेन्ना आमी देवाचे उतरान थीर रावता आमी भावार्थान वाडूंक सुरवात जाता आणि त्या वेळाक देवाचे उतर आमकां बळ दिता त्या क्षेत्रांत आमकां जैत पडूंक प्रेज गॉड थँक्यू जीसस थँक्यू होली स्पिरिट थँक्यू जीसस तर भावार्था विशयांत आमी कित्याक हे भावार्थ आमकां गरज आसा आमच्या जिवितांत म्हणजे आमी आयकल्ले आनी शिकलेली लास्ट विकान न्हय ते आमी शिकलेली 2 वर्सेस आमी शिकोन आसली एक हिब्रूज 11:6 जे सांगता आमकां देवाक मानूंक जाय तर आमकां भावार्थ म्हणजे एक गरजेचे आणि ते शिवाय आमकां भावार्था विणे देवाक मानूंक साध्यच ना म्हण प्रेज गॉड थँक्यू जीसस तर थंय एक मेन इम्पॉर्टंट आमकां दिसून येता की भावार्थ कितले एक नेसेसरी एक वायटल ऑर्गन म्हणतात एक वायटल भाग आमच्या जिविताचे न्हय आमच्या कुडींत एक बहुमुख्य एक अंग असतात ऑर्गन्स असतात हार्ट जावं किडनी जावं ब्रेन ही सगळी एक बहुमुख्य अंग जावन आसात आमचे कुडीचे तशें आमचे आत्मिक जिवितांत भावार्थ म्हणजे एक बहुमुख्य एक अंग जावन आसा एक जिवीत आमी जियोंचे जावन आसा प्रेज गॉड तर आमकां भावार्था विणे कोणाचे न्ही देवाक मानूंक जाय आणि ते आमी ते विशयांत आमी जेन्ना शिकल्या आमी हेच चॅप्टरांत 30 to 33 वर्से आमी शिकलेली खंय एक आमकां थोडे लोकांचे थोडे प्रवादियांचे थोडे विंचून काडली ते लोकांचे दाविदाचे आसून दी सॅमसनाचे एक मोजेसाचे गिदियोनाचे विशयांत आमी शिकली की कशे तिणी ती सगळी आमचे बरीच एक साधारण मनीस असले ती पूण देवान तांकां विंचून काडले आणि तांकां एक भावार्थान थीर रावूंक तांकां साध्य जाले थंय कित्याक ती भावार्थान मुखार सरली देवान दिल्ले ते हर एक भासावणीचेर ती थीर रावली आणि त्यांचे भावार्थ वाढले ते क्षेत्रांत आणि ती त्यांच्या जिवितांत ती जैत वेली न्हय प्रेज गॉड तर आज आमी आनी थोडे देवाचे उतर पळोवया कितें हे भावार्थ आमकां गरजेचे म्हण प्रेज गॉड थँक्यू जीसस तर आज एक उदाहरण दिवचे जाल्यार एक उदाहरणांत हांव सुरवात करचे जाल्यार ब्रदर रोनाल्ड तुमकां एक सिंपल क्वेश्चन विचारता प्रेज गॉड थँक्यू जीसस जर तर तुमी तुमच्या घरांत चिंता की तुमकां एक घरांत वायलेट सिस्टराक तुमी एक मिक्सर ग्राइंडर ना वॉशिंग मशीन एक यंत्र म्हणतात न्हय आमकां यूज जाता ते हाडून तुमी तिका दिले यूज करूंक आणि तिणे ते यूज करूना थंयच दरयली कित्याक तिका जाणना तेजी जाणवाय ना कशें ते उपयोग करचे म्हण तर ते कितें फायदेचे जाता तिका ना तुमकां ना घरचे लोकांक ते ना यंत्र हाडलेले ना ना पूण जेन्ना ती तेजे विशयांत शिकता आणि तेजे बरी ती ते इन्स्ट्रक्शन मॅन्युअल वाचून तेजे बरी ती कार्य रुपांत करता तर तेजे थोडे तरी तिका उपयोग जावंक सुरवात जाता वय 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 थँक्यू जीसस तर थँक्यू अशे आमचे जिवितांत सबारपटी आमकां देवाचे उतर उलयता हर एक वेळाक जावं पुरो कोणा सिस्टरी थाव ना रिट्रीटांत गेले तेन्ना भावार्था विशय आमी सबारपटी आयकला पूण जर तर हांव आयकूनच असले पूण ते उपयोग करूना भावार्थांत हांव थीर रावन माझ्या जिवितांत हांव ते कार्यरुपाक हाडूना देवाचे उतरां तर ते कितें तर माझे जिवितांत भावार्थ जावं देवाचे उतराची कसली तर एक उपयोग म्हणजे हांव पळयताय की
ना पळयना. ना पळयना कित्याक म्हाका जाणवाय आसा तुम्ही वायलेट सिस्टर ते वॉशिंग मशिनाचे विशयान सगळे सांगता अशें यूज करचे हेजे मॅन्युअलान तशें आसा इतले वस्तूर घालचे तितून सगळे तुम्ही सांगतात पूण तिणे यूजच करूना आयकूनच रावली तर तिका काय फायदो पडना ते यंत्र न्हय वय तशें आमच्या जिवितान आमी फकत आमी भावार्था विशयांत आयकूनच रावली आमी आयकूनच रावतले कित्याक देवाचे उतर जाकोबाचे पत्रांत आमकां सांगता तुम्ही फकत एक आयकून रावची मनशांनी पूण ते कार्यारुपाक हाडचे देवाचे उतरां आयकून ते कार्यारुपाक हाडची एक मनीस तुम्ही जायचे म्हण प्रेज गॉड तशें आमचे जिवितांत आमी एक भावार्थाचे विशयांत आयकून रावले पुरो जायना पूण ते मुखार सर तेजे बरी जिवीत हांवें थीर जावन रावूंक हांवें शिकाचे प्रेज गॉड थँक्यू जीसस तर आज देवाच्या उतरांत आमी आनी शिकया भावार्था विशयांत आमी 2 Corinthians chapter 5 2 Corinthians chapter 5 verse 7 praise God कित्याक आमी आमच्या दोळ्याच्या दिश्टीन न्हय बगार भवर्तच्या उजवाडान चलतांव. praise God Praise God. देवाचे उतर आमकां सांगता कित्याक आमी आमच्या दोळ्यांचे दिश्टीन न्हय बगर भावार्थाचे उजवाडान चलता तर आमकां आमी ह्या विशयांत आमी शिकया हांगा थोडे तेजे पयले हांगा आमकां सांगता बगर भावार्थाचे उजवाडान चलता दोळ्यांचे दिश्टीन न्हय आमकां दोळे आसा हर एकल्यांक न्हय देवान दिल्ले दिश्ट आसा न्हय प्रेज गॉड पूण ते दिश्ट देवान कित्याक दिला कितें पळोवंक आमकां उजवाडी दिसता काळोखी दिसता आमचे भोंवतणी कितें जाता आमच्या जिवितांत कितें परिस्थिती येता कसली प्रॉब्लेम येता सगळे आमी पळयता पूण भावार्थाच्या उजवाडान आमी चलोवंक जेन्ना सुरू करता त्या वेळाक आमकां ते भासवणेचे ते एक देशांत जशे इस्रायली लोक वचून पावली तशे आमी भावार्थाच्या उजवाडान चलताना आमी वचून पावता ते भासयल्ले हर एक ती एक देवाची भासवणी आमच्या जिवितांत आमी जोडून घेता गेले वारांत आमी शिकली हिब्रूज 11:33 आमी एक भासवणी जोडून घेता म्हण आमी जेन्ना भावार्थान थीर रावता तेन्ना आमी उजवाडान चलता आनी ते उजवाड जावन आसा भावार्थाचे आनी ते भावार्थ खंय थावन आमकां उजवाड आमकां येवंक फावो जाता आमच्या जिवितांत आमचे ते हर एक क्षेत्र कसली ही भावार्थाची उजवाड म्हण आमकां हांगा सांगता हे भावार्थाचे उजवाड जावन आसा देवाचे उतराचे उजवाड कित्याक देवान सांगला तो जावन आसा जिवीत तो जावन आसा एक उजवाड आय एम द लायट ऑफ दीस वर्ल्ड म्हटला तर तो एक उजवाड जावन आसा जेन्ना ते आमी देवाचे उतर भावार्थान घेता आनी थीर रावता आनी उलोवन सांगून भावार्थान आमी थीर जाता ते क्षेत्रांत खंय एक काळोख आसा खंय एक प्रॉब्लेम आसा आमच्या जिवितांत थंय आमी उजवाड पळोवंक सुरू जाता आनी हे उजवाड जशे आमी एक लायट बल्ब पेटलेले आमी पळयता आमच्या रुमांत ना स्ट्रीट लायट्स पळयता खंय एक लायट्स दिसता आनी सगळे अट्रॅक्शन आमकां दिसता सोबीत दिसता आमकां एक फंक्शनाक लायट्स घायले तेन्ना तसले उजवाडाचे विशयान सांगना देव हांगा हे सांगता भावार्थाचे उजवाडान कित्याक भावार्थ खंय थावन उपजता भावार्थ खंय थावन उपजता आमच्या जिवितांत भावार्थ उपजता देवाचे उतरांत थावन आनी देवाचे उतरांत हर एक उतरांत भावार्थ आसा जे आमी एक साधारण रितीन देवाचे उतर वाचूंक आमी सुरवात करता आमी जर तर ते उतराक आमची मना एक
धारून करन असताना ताका एक सेन्सिटिव्ह जावन तेजे एक आपणाकच सांगला हे देवाचे उतर, म्हाकाच हे देवाचे उतर सांगला, हे मोजेजाक सांगले त्या वेळार, पूण आतां हांव वाचतना हे उतर म्हाका म्हण हांव जेन्ना हे लेखता तर हांव ते देवाचे उतरांत असली भावार्थ, ते उतरांत असली भावार्थ माझे जिवितांत उजवाड हाडूंक फावो जाता. प्रेज गॉड. आमी बारपटी कितें करता, भावार्थान चलोवंक आमी सुरू करता आनी त्या वेळाक आमी चिंता की थोडे विशयांत आमकां एक व्हडले मिरेकल्स जाय तरच हांवें भावार्थान चलोवंक जाय. म्हाका एक व्हडलो एक कॅन्सर पिडाय आयला तेन्नाच हांवें भावार्थान चलोवंक जाय, न्हय. एक साधारण एक तकली फोडाफड जाले ते एक सिंपल एक ल्हानशे देव तुमकां पळयता त्या वेळाक भावार्थान तूं कितलो थीर आसा त्या ल्हानशे विशयांत म्हण. प्रेज गॉड. थँक यू जिजस. आमी वेळ राखून रावचे न्ही. केन्ना व्हडले व्हडले प्रॉब्लेम्स म्हाज्या जिवितांत जाता आनी हांव देवाचें उतर घेवन हांव उलयता म्हण, पूण म्हाजी जिवीत जेन्ना हांव देवाची उतराची जाणवाय म्हाका मेळ्ळा, ल्हान ल्हान विशयांत तुमी देवाचे उतर घेवन जावन दी ते सिंपल एक तकली फोडाफड जावन दी ना, सिंपल एक थंडी ताप आसून दी. प्रेज गॉड. जोर आसून दी. प्रेज गॉड. त्या विशयांत थीर रावंक शिकाचे आमी, कित्याक त्या वेळाक आमचे भावार्थ पारखूंक वयतले. प्रेज गॉड. थँक यू जिजस. आनी त्या वेळाक त्या विशयांत जेन्ना आमी सिन्सियर जाता, जेन्ना आमी पाती येता, भावार्थान थीर रावता, त्या क्षेत्रांत आमी उजवाड पळोवंक सुरू जाता. अशें ना व्हडलो एक हांव पिडा येता आनी तेन्नाच हांव देवाचें उतर घेवन हांव थीर रावता, न्हय. प्रेज गॉड. थँक यू जिजस. पूण हांगा देवाचें उतर आमकां सांगता कित्याक आमी आमच्या दोळ्यांच्या दिश्टीन न्हय, आमकां देवान एक गिफ्ट म्हण दिला. हर एक अंग आमचे कुडींत एक गिफ्ट म्हण दिला, न्हय. प्रेज गॉड. हे देवाचे एक देणे आमकां. प्रेज गॉड. आनी ते देणे आमकां बरेकन धरूनचे, न्हय. हर एक अंगाक एक एक फंक्शन्स ना तर एक कार्य म्हण दिला आनी तशें दोळ्याक दिला एक दिश्ट पळोवनचे. आमी सगळे पळयता, पूण भावार्थाचे उजवाडान जेन्ना आमी चलता त्या वेळाक आमकां जाय थीर रावचे, दोळ्यांचे दिश्टीन पडचे त्या उजवाडाक, त्या प्रॉब्लेम्साक पळोवन थीर रावचे न्हय, पूण भावार्थ आमी चलोवंक सुरवात केले तेन्ना देवाच्या उतराचेर थीर रावचे. प्रेज गॉड. थँक यू जिजस. तशें आमी पळोवंक गेल्यार आमकां बायबलांत आमकां सबार लोकांचे एक जिवीत आमकां प्रवादी जावं एक विंचून काडली. एक मनशांचे आमकां जिविताचे विशयांत गत आसा, जावं दी दाविदा विशयांत, जावं दे अब्राहमा विशयांत, आनी जावं दी ते आदाम आनी एवेचे विशयांत. प्रेज गॉड. थँक यू जिजस. पयले तांकां रचले ती मनीस आदाम आनी एव. प्रेज गॉड. तेणी कशे भावार्थान चल्ले की ती दोळ्यांचे दिश्टीन ती चल्ली. प्रेज गॉड. थँक यू जिजस. कशें ती चल्ली तेंच्या जिवितांत पयले जेन्ना देवान तांकां रचले. प्रेज गॉड. देवान रचल्या तेन्ना तांणी भावार्थान चल्ल्यात. वय. प्रेज गॉड. पूण जेन्ना तांकां टेम्पटेशन्स येयले, दोळ्यांचे दिश्टीनी तेणी पळयले, कशें ती चल्ली. प्रेज गॉड. जाल्यार तांकां ते ओवरकम करूंक जावना. जावं. वय. प्रेज गॉड. थँक यू जिजस. देवान एक आदाम आनी एवेक रचले तेन्ना बरे रितीन आपले स्वरुपायेन आपले सरकोस तांकां रचलो आनी ते सगळे एक संपूर्ण एक हाडले ते एदेन बागेंत एक परफेक्ट जागो करून तांकां जाय असले थंय तांकां सगळे फावो करून तांकां थंय हाड धरयले न्हय. प्रेज गॉड. तांकां थंय जिवीत करून आनी एक तांकां देवाचे उतर दिले, एक इन्स्ट्रक्शन दिले देवाचे उतराचे, न्हय. प्रेज गॉड. थँक यू जिजस. त्या वेळार ती कशी तांची जिवीत जगली. प्रेज गॉड. प्रेज गॉड.
ऐकता की ब्रदर? हा प्रेज गॉड. ऐकत होय. एक पटी लॅग झालाय. ओके ओके. थँक्यू जीसस. तर आदावानी एवेक जे एक संपूर्ण एक हाडले ते एक जागेंत जेन्ना देवान हाडले, प्रेज गॉड, सगळे तांकां असली थंय तांकां फावो केले जिवीत करून रावूंक, प्रेज गॉड. पूण एक देवान उतर दिल्ले तांकां की तुम्ही सगळे झाडांची फळां तुम्ही खावंक शकतात, पूण बागेंत असले ते मध्य 2 झाडां आसात, तितून एक जावन आसा जिविताचे झाड, एक जावन आसा एक बरे आणि वाईटपणाचे एक जाणवाय समजणी दिवची. होय, त्या झाडाची एक फळ तुम्ही खाऊ नजो म्हण तांकां एक आदेश ना तर एक इन्स्ट्रक्शन देवाचे उतर तांकां कळीत केले, प्रेज गॉड. आणि जे दिसा तुम्ही खाता तुम्ही खरीत भाशेन तुम्ही मरतली म्हण, प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आणि त्याच वेळार केन्ना आमी उत्पत्ती ग्रंथांत चॅप्टर 3 वर्स 6 आमी पळयता. ब्रदर ते घालतात की? थँक्यू जीसस. 3 chapter 6. Chapter 3 verse 6. होय. स्त्री एक त्या रुखाचे फळां खावंक रुचीक म्हूण दिसली आणि तो रूख पळोवंक सोबीत आणि जानवाय जोडून घेवचे खातीर आशेवंक योग्य जाल्लो म्हणून बगलें. देखून ताचे एक फळ तिने काढलें आणि केलें. उपरांत आपल्या पतीकी तिने तें दिलें आणि ताणें तें केलें. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. स्क्रोल करता ब्रदर 6th वर्स म्हाका. ओके, प्रेज गॉड. स्त्री एक त्या रुखाची फळां खावंक रुचीक म्हण दिसली. रुचीक म्हण दिसली म्हणल्यार हे एक सेन्स तिका सांगता. जेन्ना ते सैतानान तेका एक उतरां उलयली तर तिका दिसलें तिका त्या रुखाची फळां खावंक रुचीक म्हण दिसली. हांगा सेन्सस तिचे प्रायोरिटी जाले. सेन्सस तिने देवाचे उतराचे वयर तिचे सेन्ससा वयर तिका सुरवात जाली, प्रेज गॉड. कित्याक ती पळयता ते उतरां आयकली पयलीं, प्रेज गॉड. आमी कोणाची उतरां आयकूंक जाय ते चड गरजेचे. ती सैतानाची उतरां की ते देवाची उतरां, ते देवाची उतरां बरी आसात, लोकांन उलोवची उतरां आमकां ना, ती एक संवसारी जिविताची उतरां आसात जे सैताना थावन येता, आमी ते पारकोंक पळोवंक जाय, प्रेज गॉड. पूण हे स्त्रियेक हे एवेक जेन्ना ती रुखाची फळां खावंक तिका सैतानान उलयले, त्या रुखाची फळां खावंक तिचे उतरां आयकून तिका रुचीक म्हण दिसली. आणि तो रूख पळोवंक सोबीत आणि जाणवाय जोडून घेवचे खातीर आशेवंक योग्य जालो म्हण भोगलें. तिचे आता इमोशन्स ते पहिले तिका रुचीक म्हण दिसले, ते रूख पळोवंक सोबीत दिसले दोळ्यांक, वय सोबीत आणि जाणवाय जोड दिवचे, प्रेज गॉड. थँक्यू जीसस. देवान दिल्ली ती दुसरीच जाणवाय तांकां आसली, प्रेज गॉड. पूण ते देवाची उतराची जाणवाय सोड ती हे तेंचे सेन्सस कितें सांगता, तेंचे सेन्ससाक कितें आशेवन तांकां बरें दिसता थंय ती तेंचे सेन्ससाक चड प्रायोरिटी दिला, चड तिणी महत्व दिला, प्रेज गॉड. आणि अशें आमचे जिवितांत हर एक वेळार ह्या संवसारी जिवितां आसतना आमकां सेन्सस उलयता. आमची जे इंद्रियां आसात, हे 5 इंद्रियां जे आसात, आमचे दोळे जावन दी, आमचे कान, आमी उलोवचे हे जीब, आमचे हे आंगाची खात, प्रेज गॉड, स्किन, हे सगळे आमकां एक देवाचे उतराचे विरुद्ध वसूंक सबार पावटी आमकां योजन करता आणि वचून पावंक आमकां ते एक साध्य जाता. पूण आमी आतां आमकां जेन्ना जाणवाय मेळ्ळा देवाची उतराची, आमी हर एक वेळाक
पारखून पळोवंक जाय हे देवाचे उतरां थावन येता कितें हे दुसरे संवसारी जिविताचे हे एक आमचे 5 इंद्रियां थावन येतात हे आमी पारखून पळोवंक जाय कित्याक जेन्ना म्हाका ते एक सोबीत दिसता रुचीक दिसता बरें दिसता प्रेज गॉड माझे मनाक ते एक भोगूंक सुरू जाता माझे मनाक एक ते इमोशन्स जावन दी ते सगळे म्हाका भोगूंक उलोवंक सुरू करतात प्रेज गॉड देखून ताचे एक फळ तिने काढले आणि केले प्रेज गॉड कितें केले तिने हे सगळे 5 सेन्सेस प्रायोरिटी जाले महत्व जाले मागीर तिका कितें जाले तिने ती देखून ताचे एक फळ तिने काढले आणि केले उपरांत आपल्या पतीक तिने ते दिले आणि ताणेही ते केले प्रेज गॉड थँक यू जीसस खंय आमी आमचे हे 5 इंद्रियांक आमी हर एक वेळाक माझे जिवेन माझे कुडींत कितें एक पिडा आसा म्हाका ते हर एक वेळाक उलयता म्हाका हर एक वेळाक उलयता की ते एक तुका हांगा सिम्पटम्स आसता तुजी जोर तुका कमी येवना तुजी थंडी जावं दी तुजी दूख जावं दी डॉक्टर उलयता ते रिपोर्ट येता तुका ते जे डॉक्टरान दिला ते सगळे उलयतात आमकां आत्मीक रुपान ती सगळी उलयता खंय उलयतात ते उलयतात आमच्या मनाक आणि जर तर माझे मन हांवें नवीकरण करून घेवूं ना देवाचे उतरांत तर म्हाका कठीण जातले ते माझे आत्मीक जिवितान जे माझे सेन्सेस म्हाका उलयता माझ्या मनाक जे उलयता ते महत्वाचे जाता न्हय देवाचे उतरां प्रेज गॉड थँक यू जीसस हर एक वेळाक माझे सेन्सेस जेन्ना म्हाका उलयता त्या वेळाक हांवें देवाची उतराची एक जाणवाय जर म्हाजे लागीं आसा ते जाणवाय म्हाका भितरचें म्हाजे आत्म्यांतल्यान पवित्र आत्मा म्हाका ते जाणवाय म्हाका उगडास करून दिता प्रेज गॉड थँक यू जीसस कित्याक पवित्र आत्मो आमचे भितर आसा आनी तो आमचो शिकवणदार आसा तो आमचो मजतदार आसा हर एक वेळाक तो आमकां सांगता कितें हांवें करचें म्हण त्या वेळाक ते परिस्थितीन हांव एक रॉंग डायरेक्शना वयता कितें एक देवाचे उतराचे परी माझे जिवीत जियोंक हांव वयता म्हणजे म्हाका एक जाणवाय तो शिकयता प्रेज गॉड आनी देवाचे उतर माझे मतींत घालता आनी जर तर माझे मन नवीकरण जावना तर म्हाका कठीण जातले आनी हांव जशें हे उत्पत्ती ग्रंथांत आमी पळयता तिणी एक तेंचे 5 इंद्रियांक एक महत्व दिले प्रायोरिटी केले आनी ती आमी मुखार वाचलेर हे उत्पत्तीचे चॅप्टर 3 आमी वाचलेर आमकां पळोवंक मेळटा आयकूंक मेळटा की आमी खंय आदाम आनी एवेन एक पातकांत पडली आनी ती आत्मीक रुपान ती एक मरतात प्रेज गॉड थँक यू जीसस आनी थंय थावन आमी जल्मल्ली प्रेज गॉड थंय थावन आमी सगळीं ह्या संवसारान जल्मल्ली आमचे आवयचे कुशवेतान आमी एक आत्मीक रुपान जेन्ना आमी जन्म घेतात आमी एक आत्मीक रुपान आमचे एक जन्म जाता खंय आमी आत्मीक रुपान एक स्पिरिच्युअली डेड जाल्ली आमी जल्म घेता प्रेज गॉड पूण जेन्ना मी हे संवसारांत येता आनी देवाची उतराची जाणवाय आमी घेता तेन्ना आमी देवाची उतरां थावन आमची मनां नवीकरण करून घेता तर थंय थावन आमकां एक नवीन जिवीत मेळटा कित्याक जिवीत आमी पुनर्जीवन जाता कित्याक देवान जाला की देवाक जेजूचे उतराक जे लोक देवाचे उतराक आपणावन घेतात स्वीकार करून घेतात आमी तेजी भुरगीं जाता म्हूण आमी वयर थावन जल्मल्ली लोक जाता म्हूण सर्गा थावन आमी एक बॉर्न अगेन जाता म्हूण प्रेज गॉड थँक यू जीसस जॉन चॅप्टर 1 वर्स 12 आमी पळयल्ली ब्रदर घालतात की प्रेज गॉड थँक यू जीसस जुआमचे चॅप्टर 1 वर्स 12 थँक यू जीसस पूण आपणाक स्वीकार केल्ल्या समेस्तांक म्हणजे आपल्या नावाचेर विश्वास दवरतल्यांक देवाची भुरगीं जावचे हक्क ताणें दिले
तर आम्ही ह्या संवसारांत जावं पुरो आमच्या आवयचे कुशवे जावन एक स्पिरिच्युअली डेडच येतात प्रेज गॉड पूण जेन्ना आमी येता आमचे हे संवसारी जिवितांत आमकां एक जाणवाय दिवंक सबार लोक येतात आमकां देवाची उतराची एक जाणवाय आमकां मेळटा आमी फकत सांगून पुरो जायना की हांव जेजूचेर पाते येता जेजूचेर एक भावार्थ आसा म्हण पूण भावार्थ आसा तर देवाची उतरां परी म्हाजे जिवीत ती हांवें जियोनचे गरजेचे आनी त्या वेळाक हांव देवाची उतराक हांव स्वीकार करता आनी तेजे नांवाचेर हांव विश्वास दवरता प्रेज गॉड आनी त्या वेळाक हांव जाता तेजी भुरगीं प्रेज गॉड हांव तेन्ना स्पिरिच्युअली आत्मीक रुपान मरचो ना पूण हांव आत्मीक रुपान जियेतलो जेजूच्या नांवान प्रेज गॉड आनी तशेंच आमी पळयल्यार मुखार अनेक मनशाचे अब्रामाचे विशयांत आमी पळयले प्रेज गॉड कशे तेणे आपले जिवीत ते जियेलो ह्या संवसारान प्रेज गॉड थँक यू जीसस आमी पळयली कशे एक सेन्सस जाता एक 5 इंद्रियां जाता कशे आदाम आनी एवेन एक पातकांत पडची एक वेळ पावले तांकां प्रेज गॉड तशेंच आमी उत्पत्तीचे ग्रंथान मुखार आमी वाचल्यार अब्रामाच्या विशयांत जेका म्हणटात एक भावार्थाच्यो एक बापय म्हूण प्रेज गॉड कित्याक ताका एक भावार्थाच्यो बापय म्हणटात हांगा 2 उदाहरण आसात आमकां एक आदाम आनी एवेचे जेणी आपले एक 5 इंद्रियाचेर डिपेंड जाली आनी तेचे वरवीं ती पाता करली आनी सगळे संवसारांत पाताक येयले मरण आयले सगळे मनशांचेर प्रेज गॉड आनी तशेंच अब्राम जे अब्रामाक आमी म्हणटा एक भावार्थाच्यो बापय ते अब्रामाचे एक भावार्था विशयांत आमकां चड शिकोवंक मेळटा आज आमी थोडे तेजे विशयांत आमी शिकया तो कसो आपलो जिवीत जियेलो आपले 5 इंद्रियांचेर ना तर तेजे देवाचे उतराचे एक भावार्थ धरून थीर रावन तेजी परिस्थिती कसली असली प्रेज गॉड तो एक 100 वर्साचो न्हय 75 इयर्स असले तेन्ना न्हय तेन्ना तेका भासावणी देवाची मेळ्ळी न्हय प्रेज गॉड थँक यू जीसस तेका एक भासावणी मेळ्ळी 75 इयर्सांत कसली भासावणी मेळ्ळी तिका प्रेज गॉड थँक यू जीसस तुका एक तुजोच वारिसदार दितलो होय प्रेज गॉड तुका एक वारिसदार तुका दितलो म्हणजे एक भासावणी देवाचे उतराची ताका मेळ्ळे पूण ताका विदीन 1 इयर जशे आतां आमकां एक डॉक्टरा लागीं गेले की एक रिपोर्ट मेळटा आमकां आमी कन्सीव केला एक बायल एक कन्सीव केला प्रेग्नेंट आसा म्हण विदीन 9 months और विदीन 9 months 9 days 9 महिने 9 दिसांत ती गर्भ कितें एक डेलिव्हरी भुरगेक जल्म दिवंक तिका साध्य जाता तशें तेजे जिवितांत 75 इयर्साक ताका एक भासावणी येयली 76 वर्सां सारान भुरग्याक जल्म दिले ना ना न्हय प्रेज गॉड थँक यू जीसस तेजी ते भासावणी मेळ्ळी 75 इयर्स पूण ते पूर्ण जाले 25 इयर्सचे नंतर 25 वर्सां नंतर तिचे ताका ते भासावणी संपूर्ण जाले म्हणल्यार अब्राम भासावणी मेळ्ळे 75 इयर्सांचेर पूण ते भासावणी संपूर्ण एक आयले 100 वर्सांत म्हणल्यार 25 इयर्स गॅप आमकां एक आमी एक लक्षण आमचे जिवितांत पळयता आमचे कुडीन आनी देवाचे उतर आमी सांगता आनी सांगता 2 दीस सांगता 4 दीस सांगता 8 दीस सांगता 15 दीस सांगता जाले पेशन्स एंड जाता न्हय आनी आमी कितें देव हांव इतले सगळे करता इतले देवाचे उतर उलयता सांगून आसा पाती येता सगळे करता पूण म्हाजे जिवितांत कितें हें फावो जायना तेजे दुसऱ्यांच्या जिवितांत जाता तेंची टेस्टिमनी आयकले की म्हाका दिसता तेजे ताका देव चड मोग करता म्हाका मोग करना तेजे बरीच हांव देवाचे उतर सांगून आसा असली क्वेश्चन येतात न्हय प्रेज गॉड थँक यू जीसस
आमचे भावार्थ त्या वेळाक धणधणता ना तर कितें म्हणटात वेवरिंग वय दंडळता. दंडळता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण अब्रामान कशें आपले जिवीत जियेलो त्या वेळार आपले सेन्सस आतां ताणें जियेले असले प्रेज गॉड तर तेका ते भासावणीचेर थीर रावन जातले ना तेका भुरगे पळोवनचेय जातले ना ना. 100 वर्सां न्हय ना. कित्याक तेजी परिस्थिती तेजी कुडीची परिस्थिती तेची न्हय तेजी कुडीची परिस्थिती पळयल्यार तुम्ही एक 75 80 इयर्स 90 इयर्स आतांचे जिवितांत तुम्ही एक मनशाक पळयली तांकां पळयल्यार कसलींच तांकां आशा नासता न्हय ती म्हणटात केन्ना म्हाजी सगळी आशा पुरो जाले हांव आतां देवा लागीं वचूंक तयार आसा अशें ती उलयतात थोडी लोकां न्हय प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण अब्राम त्या जेन्ना तेका एक भासावणी मेळ्ळा त्या वेळात हांव तेका ती भासावणी संपूर्ण एक ये पयलें प्रेज गॉड. थँक यू जीसस. तो थीर रावलो ते भासावणीचेर. आमी रोमन्स चॅप्टर 4 ब्रदर Romans chapter 4. वर्स 17 था. अशें पवित्र पुस्तकांत बरयल्लें आसा. हांवें तुका जायत्या जनांगाचो बाप नेमला. वै मेल्ल्यांक जीव करतल्या आनी अस्तित्वांत नासलेल्यो वस्तू अस्तित्वांत हाडटल्या देवाक ताणें सतमानलो देखून बसवणी नीज जावंक जाय. मुखार ब्रदर 18 and 19. 18. ओके. आपल्या बरवश्याक कसलोच आदार नातल्या वेळारी देवाची बसवणी ताणें सतमानली देखून कसले वेळ असले ते आपल्या भरवस्याक कसलोच आधार आधार. नासलेल्या वेळार कसलोच आधार ना त्या वेळाक जावं पुरो डॉक्टर्स तर असली ना ते गोतना कित्याक खंय ते तेजे विशयान दिवना पूण कसलीच आधार ना तेका देवाचे उत्तर आनी भासावणी सोडल्यार कसलीच तेजे आधारच ना. आमकां आतां पूण एक रिपोर्ट आसता डॉक्टरा लागीं गेल्यार ना डॉक्टरान उलोवची एक उतरां आसतात ना थोडे लोक आनी थोडे एक आमकां एडवायस दितात ते डॉक्टर बरो ते हॉस्पिटल बरो एक्सपिरियन्स डॉक्टर थंय वसा हांग वसा आनी दुसरे मेथड्स आसात कन्सीव जावचे हे सगळे आमकां जाणवा ह्या वेळाक मेळटा. पूण त्या वेळांत कसलोच तेजे भरवसेक कसलोच आधार नासलेल्या वेळारी देवाची भासावणी ताणें सतमानली. कित्याक ते एकच एक आधार असले प्रूफ असले तेका एक एविडन्स आमकां भावार्थ म्हळ्यार कितें म्हण शिकला हांव न्ही हिब्रूज चॅप्टर 11 वर्स 1 इंग्लिश बायबलान म्हणटात ते एक एविडन्स ते एक प्रूफ न्हय प्रेज गॉड. आमी भरवसून आसची ते संगतीची एक ती एक प्रूफ जावन आसा एक एविडन्स जावन आसा थारो जावन आसा. पूण हांगा तेका कसलोच तेजे भरवसेचे ते उतर दिले 17 वर्सांत आमी पळयता तेका एक जनांगाच्यो एक तेका बापय म्हण नेमले देवान ते एक भासावणी दिली. पूण जेन्ना ते आयकले ते उतर अब्रामान तेका एक भरवसो उपजता प्रेज गॉड आनी ते भरवसेक कसलोच आधार ना आनी त्या वेळारी देवाचे ते उतराचेर ताणें सतमानले. तो एक 40 इयर्सान नसलो तो एक 50 इयर्सांत नसलो प्रेज गॉड तो जावन आसलो 75 इयर्स. जस्ट आमी चिंतून आमचे मतींत आमी चिंतून पळयल्यार तो एक 75 इयर्स जे वर्सांत तेका भुरग्यांचे जनरेशन टू जनरेशन ताणें पळोवची अवस्था आसता पूण तेका तेजस एक भुरगो जातालो म्हणून तेका एक भासावणी मेळ्ळा आनी तेचेर ताणें सतमानली देखून
तुझी संतत इतली व्हड जावंक पावतली अशें ताका एक पावटी दिल्ल्या उतरासरी जायत्या जनांगाचो तो बापय जावंक पावलो. प्रेज गॉड. ते एक उतराचेर, देवाचे उतराचेर तो थीर रावलो आणि तेजे वरवीं तो जायत्या जनांगाच्यो नेशन्स, एक नेशन नी, एक कुळयेचे नी, जायत्या जनांगाच्यो तो बापय जावंक फावो जालो. 19th वर्स ब्रदर. आणि चडून 100 वर्सां प्राय भरलेल्या ताका आपणाची कूड मरून आयल्या आणि साराक भुरगीं जावची प्राय उतरल्या म्हूण कळीत आसल्यारय ताचो भावार्थ अस्कत जालो ना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. चड उणे 100 वर्सां प्राय भरलेल्या म्हणल्यार तो भावार्थान कितली वर्सां थीर रावलो. 25 years. जेन्ना तेका मेळ्ळे ते उतर 75 वर्सांत. प्रेज गॉड. त्या वेळात हांव 25 years कठीण वर्स, कठीण टाइम आमच्या जिवितांत. आमकां दिसता माझे जिवितांतच असली सगळी घडीत आयलात, असली सगळी प्रॉब्लेम्स माझे जिवितांतच आयलात. दुसऱ्यांचे जिवीत मस्त बरे सोबीत देवान धरयला. माझे जिवितांतच असली सगळी पिडा, माझे घरांतच असली सगळी भुरग्यांची नाना तराची एक आसकत काय. प्रेज गॉड. पूण देवाचे उतर एक पावटी तुम्ही देवाचे उतराचेर पात्तेणी धरून तुम्ही मुखार सरली. चड भलायकेचे जिवीत आणि भलायकेचे की तुम्ही तेजेर एक सोबीतकायेचे एक जिवीत जियेतात. 100% गॅरंटी, 200% गॅरंटी. कित्याक आमी आमचे जिवितांत पळयत आसात. प्रेज गॉड. आमकां सुरवातेक दिसता एक कसले देवाचे उतर उलोवचे भावार्थान. हांव भावार्थान उलयता. न्हय, भावार्थान उलोवचे, देवाचे उतराक थीर रावचे. भावार्थान म्हणल्यार कितें, आमी पयले लास्ट वीक न्ही, तेजे पयले बुधवाराक एक देवाचे उतर आमी वाचले. हिब्रूज 4:2 खंय आमकां सांगता इस्रायलीचे जिवीत, इस्रायल लोकांचे जिवीत कशे असले. तांकां एक भासावणी मेळ्ळी. प्रेज गॉड. आणि त्या भासावणीचेर तिणी भावार्थ धरुना, आणि जे लोकांक भावार्थ धरुना ती कानान शहरांत वचून पावूंक ना. प्रेज गॉड. आतांय आमकां देवाचे उतर आमकां दिला, पूण तितून जशे त्या लोकांनी भावार्थ तिणी जिरोवन घेवना. प्रेज गॉड. ते देवान दिल्ले उतरांचेर ते इस्रायल लोकांनी भावार्थान जिरोवन घेवना. प्रेज गॉड. जर तर आमी देवाचे उतर उलयता, तर ते उतरान जर तर आमचे भावार्थ आमी जिरोवंक मुखार सरना, तर ते देवाचे उतर सांगले कांयच फायदो आयना. प्रेज गॉड. आणि तेच मुखार चॅप्टर 4 आमकां चॅप्टर 4 वर्स 3 सांगता की जे लोकांक पात्ते येले देवाचे उतर, ती विशेवाचे ते जागेक, विशेवाचे ते एक देशांत वचून पावली. कसलो तो विशेवाचो देश. आमी जेन्ना भावार्थान रावता हर एक परिस्थितीन देवाचे उतरान थीर जावन, त्या वेळाक आमकां एक विशेव मेळटा. जे परिस्थिती हांव जर तर आज एक फायनान्शियल प्रॉब्लेम आसा, एक म्हजो फायनान्स जावं कसले पयशांचे दुड्डवांचे म्हाका एक परिस्थिती बरें ना. प्रेज गॉड. जर तर म्हाका थंय एक बरेपण पळोवंक जाय, देवाचे उतर घेजे आनी तेजेर थीर रावंक जाय. जेजू म्हाका जे परिस्थिती हांव पळयता म्हाज्या जिवितांत, म्हाका दिसून येना म्हाजे हे 5 इंद्रियाक म्हाजे हे दुडवांची विशय एक बरे जाला म्हण, पूण हांव तुजे उतराचेर हांव थीर रावता. प्रेज गॉड. कित्याक तुवें म्हाका ही भासावणी दिला. आमी लास्ट वीक पळयले हिब्रूज 11:32-33 पळयली. ती सगळे प्रवादी लोकांनी, विंचून काडली लोकांनी, ती सगळी देवाचे उतराचेर थीर रावन भासावण्यो जोडून घेयली. दे रिसिव्ड प्रॉमिसेस.
तिने घेले आपणावन घेले तर आज आमकां देवाची भासावणी हे देवाचे उतरांतच आसात. तर हांवें माझ्या जिवितांत एक बरेपण पळोवंक जाय तर हांवें थीर रावन भावार्थान ते उतराचेर आपणावन घेवंक जाय. हे माझे उतर देवान म्हाका दिला म्हूण हांवें स्वीकार करून घेवंक जाय. प्रेज गॉड. आणि जेन्ना हांव ते स्वीकारता देवाचे उतराक भावार्थान हांव ते जिरयता, माझे भावार्थ ते उतरांत मिक्स करता. हांव एक जिरोवन घेता. इंग्लिश बायबल म्हणटा they did not mix faith in the promises they got, they heard. Praise God. जे ते लोकांक ते एक देवाचे उतर मेळ्ळे इस्रायल लोकांक तिणी तितून तेंचे भावार्थ जिरोवना ते उतरांत. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. कसली आजापां तिणी पळयल्ली त्या अरण्यांत आसतना. कसली एक आश्चर्य देवान तेंचे मुखार करून दाखयले. तांकां खावंक दिलें, तांकां ते इजिप्त गांवांच्यान भायर हाडली, ते तांबडो दर्यो तेणे दोभाग करले. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. हे सगळे पळोवन पुरपुरूंक लागली आमकां. हे खावंक ना, आमकां रावूंक ना, हांगा बरें ना, आमकां थंयच आमी इजिप्त देशांत आसले तेन्ना बरीं आसली, थंयचे आसून आमी मेल्लीं आसले तर कितले सोबीत आसले, कितले बरे आसले. असले सगळे ती पुरपुरोंक लागले. आज आमच्या जिवितांत आमी कसली पुरपुरोन आसा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आज आमी जर तर आमी देवाचे उतर सांगता कांयच आमकां पळोवंक साध्य ना आमच्या जिवितांत बरेपण देवाचे उतर सांगलेरी तेन्ना आमच्या तोंडांत आमचे क्वेश्चन्स येतात, कंप्लेंट्स येतात. देवान आमचे जिवितांत कितें एक बरेपण करूं ना. हांव देवाचे उतर सांगून आसा, हांव सगळें करून आसा, म्हाका बरेपण कितें एक दिसून येना. आमकां दिसता आमी एक आमच्या मनाची एक भोगना आमी सांगता म्हण. न्हय, ते एक कंप्लेंट्स जशे ते इस्रायल लोकांनी ते खावचे विशयांत, रावचे विशयांत, पिवोवचे विशयांत तेणी कंप्लेंट करनासली. आमी आज आमचे ह्या परिस्थिती विशयांत देवाक क्वेश्चन करता. तांकां देवाक आमी कंप्लेंट करनासा. ती आमची भोगना न्हय. प्रेज गॉड. जे आमकां भोगना म्हण दिसता आमच्या मनांतून आमी दुसऱ्यांक उतरां उलयता आनी सांगता म्हाजे एक इमोशन्स हांव दुसऱ्यांक शेअर करता म्हण. व्हॉट्सअपान सगळे स्टेटसार शेअर करता म्हण म्हाजें जिवीत कितें आसा म्हण. हे सगळे जावन आसा ते सैतानांतून येयल्ली आनी तेच विशय आमी तोंडांतून भायर काडटा. ती एक मरणाची उतरां जावन आसा आनी ती आमी उलयता केन्ना आमी दुबावता, भावार्थान आमी दुबारता. प्रेज गॉड. आमचे भावार्थ थीर नासता, धणधणटा आमी त्या वेळार. पूण हांगा देवाचे उतर कशें एक अब्रामाक आयले आनी तो थीर रावलो आनी तेका ते उतर प्रायेचेर. प्रेज गॉड. ते 100 प्राय भरलेल्या त्या आपणाची कूड मरून आयिल्ल्या ते साराक भुरगीं जावची प्राय उतरल्या म्हण कळीत आसलेरी ताचो भावार्थ अस्कत जालो ना. आनी ते एक 1 month 15 days तो थीर रावू ना, 25 days रावू ना, 25 months न्हय. प्रेज गॉड. 25 वर्सां. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. Praise God. थँक्यू होली स्पिरिट. तर आज आमकां हर एक वेळाक हांव चिंतून पळोवंक जाय. म्हाज्या जिवितांत सगळ्यांक आसात, सगळ्यांक प्रॉब्लेम्स आसात, पूण त्या वेळार हांव कितलो थीर रावता. त्या वेळार म्हाजे जिवीत, म्हाजे हे 5 इंद्रियांक कितें दिसता भोगता हांव ते उलोवन आसा ना, ते हांव दुसऱ्यांक शेअर करता ना, म्हाजी भोगना घेवन हांव देवा मुखार वयता आनी देवाक विचारता तुजें उतर म्हाका दी. ह्या वेळाक म्हाका कसली तुजी उतर जाय म्हाका दी. पवित्र आत्मो तूं उलय म्हाका ह्या वेळाक, कित्याक तुजी गरज म्हाका आसा, तुजी उतराची गरज म्हाका आसा. अशें आमी जेन्ना देवा मुखार वयता, प्रेज गॉड, त्या वेळाक देव तुमकां उलयतलोच. प्रेज गॉड. कित्याक देवाचे उतर केदींच ते एक फटके रेनी. ते मनशांचे उतरांनी देवाची उतरां
प्रेज गॉड. जेन्ना आमचे मन हे देवाचे उतर म्हणल्यार अशें एक सेन्सिटिव्ह जाता, एक तेका एक रिसीव करूंक एक मुखार येता, त्या वेळार खरोच तो देव आसा म्हण तुमी पातयेता, तर देवाचे उतर खेरीत भाशेन काम करतलेच त्या क्षेत्रांत आनी तुमी जैत पळयतले. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमी लास्ट वीक आमी पळयले ब्रदर हिब्रूज चॅप्टर 11 वर्स 6. आमी हे उतर लास्ट वीक पळयल्ले न्ही. प्रेज गॉड. कोणाचे न्ही, आनी आजय आमी पळयले सुरवातीन ब्रदरान घायल्ले. कोणाचे न्ही बाबर्तावीन देवाक मानवंक जायना, मानूंक साध्य ना. आनी मुखार कितें आसा? कित्याक देवा लागीं सरतल्यान देव आसा आनी आपणाक सोदतल्याक तो प्रतिफळ दिता म्हूण पातये जाय. प्रेज गॉड. तेका ह्या उतरांत आमकां 2 विशय कळटा. एक, भावार्थाविणे कोणाचे न्ही देवाक मानवंक साध्यच ना. आनी दुसरें जावन आसा, जे मनीस हांगा म्हणून ना, जे रोमन कॅथलीक आसा तो देवा लागीं येता मुखार मागोंक, ना तर एक अनभावार्थी येता देवा लागीं, अशें दिना. कित्याक देवा लागीं सरतल्यान म्हटल्यार हर एक इंग्लिश बायबलान दिला whoever believes म्हटल्यार जे मनीस देवाचे उतराचेर पातयेता आनी लागीं सरता तेजे लागीं देव आसा म्हण पातयेन येवचें. हांव बायबल वाचतना अशें वाचले की ह्यो देवा आमकां एक जाणवाय आतां सिंपल जाणवाय कितें मेळ्ळा. देवाचे उतर जावन आसा जेजू. हांव जेन्ना जेन्ना देवाचे उतर हातींत घेता, एक म्हजें मन एक सेन्सिटिव्ह जायचे की हे एक फकत म्हज्या हातांत बायबल न्ही, जेजू म्हज्या हातांत आसा. आनी जे उतर हांव उलयता ते उतर देवाचे, जेजूची उतरां. जेजू म्हाका आज उलयता. हर एक वेळार बायबल ओपन करतना वाचूक तुमी इतलेच म्हणा, जेजू हांव आज तुझे उतर म्हजे कानांत पडटा, म्हजे मनांत पडटा. आज म्हजे उतर हांव घेता तुजे लागींचे. आनी देव तुमकां खरेपणी, पवित्र आत्मा तुमकां खरेपणी जे तुमी वाचतात त्या वेळार तेजे थावन तुमकां एक उतर दितलो. प्रेज गॉड. हांगा दिला कित्याक देवाक लागीं सरतल्यान देव आसा आनी आपणाक सोदतल्याक तो प्रतिफळ दिता म्हण पातयेचें. प्रेज गॉड. प्रतिफळ आमकां मेळताच हे देवाचे उतरान. तुमी जैत व्हरतलेच. थोडे दीस कठीण जायत, थोडे म्हयने कठीण जायत, कित्याक म्हाका दिसून येना. आमी संवसारीक जिवितांत आसले तेन्ना आमकां आमचे 5 सेन्सेस जावनूच जियोनची गरज आसा. पूण ते 5 सेन्सेसाचेर आमी अवलंबून रावचे आमकां गरज ना. कित्याक आमकां आतां भावार्थाची एक सेन्स, एक अनेक इंद्रिया देवान आत्मीक इंद्रिया आमचे भितर घायला. जेन्ना आमी तेजे उतराक स्विकारला ते जावन आसा भावार्थ. आनी जेन्ना आमी भावार्थान चलता, जे दिसनात ते उतरांचेर आमी पातयेता देवाच्या उतराचेर, आनी त्या वेळार आमी प्रतिफळ तेजे लागींचे आमकां मेळताच. प्रेज गॉड. थँक यू जीसस. एक सिंपल माझे एक टेस्टिमनी. काल मॉर्निंगतान उठले, सकाळीचे उठले की राईट इयर माझे कानाथान, राईट ब्रदर, राईट, उजवो. प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक यू जीसस. उजवो कानात हांव वॉटरी लिक्वीड अशे फ्लो जावंक सुरू जालें. म्हणल्यार अशें गळोंक सुरवात जाली. म्हाका फील जालें, म्हाका सेन्स जालें उठले की कसले तर एक लिक्वीड अशें, एक तुमी पळयला आसा पुरो कोणा इन्फेक्शन बीन जाता तेंकां थंडी जाले तेन्ना तेंकां कितें जाता, एक येलोइश लिक्वीड अशें तेंकां येता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. अशें कोल्ड चड हांगा वारें म्हणटा, जे खंय हांव आसा थंय चड ओपन एरिया, तर थंय आमचे सगळे अशे वारे चड हे जाता. प्रेज गॉड. आनी आमचे घर बी आसा 3rd फ्लोराचेर.
प्रेज गॉड, थँक्यू जीसस. तर तसे जावन कसले एक थंडीन ते वारेन माझे कानांत हांव लिक्विड येवंक सुरू जालें. प्रेज गॉड. आनी म्हाका हें कळीत जालें, सेन्स जालें उठलें की. आनी हांवें कितें केलें, एक कॉटन घेयलें आनी हांवें जस्ट ते धरयलें, कित्याक ते एक गर्ल भायर येजे न्हय म्हणगेन हांवें धरयलें. प्रेज गॉड. आनी हांवें जस्ट प्रे केलें. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. आनी आम्ही प्लॅन केले की ENT डॉक्टराक वचून मेळचे आज इव्हनिंग पयलें. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. आनी आफ्टरनून पयलें हांवें 11 o'clock हांवें ते कॉटन बॉल्स कितें घायले ते काडले. थोडेसे एक 2-3 ड्रॉप्स ते कॉटन बॉलचेर असले. म्हणल्यार देर इज थंय आणखी ते लिक्विड गळतेसा म्हणचे एक म्हाका सायन म्हाका अशें दिसलें, लक्षण म्हाका दिसलें आणखी आसा ते लिक्विड. प्रेज गॉड. आनी ते दुसरे बॉल चेंज केले, कॉटन बॉल्स, आनी घायले. आनी आफ्टरनून 1 o'clock 2 o'clock अराउंड आनी परत हांवें काडले. सकाळी कितले पळयले तेजे की कमीच आनी थोडे कमीच एक स्मॉल ड्रॉप अशें दिसले. प्रेज गॉड. आनी हांवें क्लीन केले आनी हांवें दुसरे बॉल 4 o'clock ओपन केले, कसलीच लिक्विड ना. प्रेज गॉड. इव्हनिंग 5-6 o'clock पळयले, कसलीच लिक्विड ना. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. आनी देवाचे एकच उत्तर सांगून असले आमी की जेजू तुझे घाय वरवीं माझे कानांत कसलें इन्फेक्शन आसूं दी, कसली जावं दी, तुवें म्हाका गूण केला आनी हांव भावार्थान पातयता. तुवें म्हाजे गूण केलाच म्हूण हांव पातयता. तुझे घाया वरवीं म्हजे कानांत असले हर एक इन्फेक्शन गूण जाला. इतलेच साकणितान हांवें सांगले. प्रेज गॉड. आनी अनेक विशय कितें, जशें आमी हिब्रूज 4:3 2 and 3 सांगले. हिब्रूज 4:2 सांगता, तुम्ही भावार्थ जिरोवन घेवचे, जे देवान दिला ती उतरांत भावार्थ जिरोवन घेवचे. हिब्रूज 4:3 म्हणटा, जे तुम्ही भावार्थान उतर घेतात, जे तुम्ही जिरोवन घेतात भावार्थान, ती उतरांचेर जेन्ना एक पातयेणी तुम्ही धरयतात, त्या वेळाक तुम्ही विशेवाचे जागेर तुम्ही पावता म्हूण. आनी हे एक विषय 3 weeks जाले, नॉट 3 weeks, लास्ट वीक 2 weeks जाले. दिस इज द 3rd week. ते उतर तुमकांय आमी शेअर केले, हांवें शेअर केले झूम सेशनान. जेन्ना ती उतर हांवें त्या दीस वाचले, काल पयलें, आज पयलें म्हाका ती उतरां उलयतली म्हाजे मनान. आय हॅव एंटर्ड इन टू रेस्ट. हर एक विशय जेन्ना एक नेगेटिव्ह थॉट येताली, हे इतले दिसान 2 weeks हांव म्हणटालें, जेजू सगळें तुवें संपूर्णायेक हाडला म्हाज्या जिवितान, आनी हांव तुजे विशेवाचे एक देशांत हांव आसा. आय एम एट रेस्ट, आय एम एट रेस्ट. इतलेच म्हणटालें. आनी काल जेन्ना हे विशय म्हाजे कुडींत घडले, हांव म्हणले, जेजू तुजे घायान हांव संपूर्णायेन गूण जाला आनी हांव त्या विशेवान हांव एंट्री जाला. आय हॅव एंटर्ड इन टू द प्लेस ऑफ रेस्ट इन जीसस क्रायस्ट. इतलेच म्हटले. प्रेज गॉड. इव्हनिंग पयलें ओनली टील आफ्टरनून 1 or 2 o'clock म्हाका ते एक ड्रॉप्स जे कितें एक लिक्विड म्हाका दिसले. प्रेज गॉड. आफ्टर 2 थंय कसली एक लक्षण ना, ते एक म्हाजे कानांत कसली एक जाला म्हणची म्हाजे सेन्सजय म्हाका ना, कितें एक इन्फेक्शन जाला ना. मॉर्निंग उठले तेन्ना सकाळीचे म्हाका हांगा सायडान, कानाचे सायडान सगळें दुखताले आनी मागीर लिक्विड येता ते दुखी म्हाका आफ्टरनून पयलें कंप्लीट नॉर्मल, ॲज इफ देर वॉज नथिंग हॅपन्ड. कसलीच म्हाजे कुडींत कसली एक घाव जाला म्हणची एक सेन्सजय नसले आफ्टर 3-4 o'clock. प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. कित्याक भावार्थान जेन्ना तुम्ही रावता, तुम्ही ते विशेवाचे जागेक वचून पावूंक जाय. थँक्यू जीसस. जर आमी भावार्थान आसाव तर आमी ते
विशेवाचे जागेर देव आमकां व्हरून पावयता ते क्षेत्रांत. जर म्हाजे कुडींत एक भलायकी ना, तर आज हांव जर देवाच्या उतराचेर भावार्थ धरयता आनी ते जिरोवन घेता भावार्थान, तर हांव ते भलायकेची एक विशेवाचे जागेर वचून पावता. आज म्हाका दुडवांची एक परिस्थिती बरें ना म्हाज्या जिवितांत, तर देवाचे उतर फिलिपिन्स 4:13 ते विषय ते देवाचे उतर घेया आणि उलया आणि जेजूचेर पातेणी तेजे उतराचेर भावार्थान थीर रावा आणि सांगा, जेजू हांव ते दुडवांचे एक बरेपणान ते दुडवांची तुवें संपूर्ण एक ते बरेपणाची जिवीत म्हाका दिला, कसलीच प्रॉब्लेम्स ना, आणि त्या विशेवांत हांव आज आसा. तुजे नांवान उलोवंक सुरू करीजे. प्रेज गॉड. कित्याक जेजून हर एक वेळा उलोवन आश्चर्य केलें, उलोवन तेणे गुण केले. प्रेज गॉड. उलोवन तेणे एक दर्या थंड केली. तर आज कसली तराची एक अंधकार आसा आमच्या जिवितांत, कसली तरेचे प्रॉब्लेम आसा, तेका एकच एक सोल्युशन आसा, देवाचे उतर. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. कोणाक कितें ऍड करचें आसा ब्रदर? ना समास सिस्टर्स कडी बाबार्था विशयांत वय अब्राम कशें जियेलो. एक्चुअली म्हाका एक रेवलेशन ते दाडा तुमी सांगताना आयलें, अब्राम एक्चुअली जियेलो, ताका केदाळा बसवणी मेळ्ळी, ताचे उपरांत तो जियेलो. वय ताचे पयलें तो मस्त कंतीन तो जिवन आसलो. प्रेज गॉड. प्रेज गॉड. भियोन आसलो तो. वय अब्राम भियोन आसलो न्ही पयले. वय ताका बियेनाका म्हणलो फर्स्ट वर्ड दिल्लो. वय. वय ते वय बेन ताचे ते आसले वरवीं ताका ते रिजल्ट तो ते अनुभव करूंक जायनासलो ताका देवाचे. वय वय आमच्या जिवितांत तशें न्ही. बे केदाळ आमच्या जिवितांत आसा, ते दाळा मसोरी आमकां ते बसोवनी आमकां कंप्लीट करूंक जायना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी कोणी ऍड करूंक आसा जाल्यार ऍड करियात. प्रेज गॉड. प्रेज गॉड ब्रदर. प्रेज गॉड. ब्रदर ऍड करूंक आसा की? ऍड ना बरे विषयी आम्ही समजले भावार्थ विशयान आनी गुंडायन वय आम्ही खाली भावार्थ म्हणटना दोळ्यांक दिसनातले फाती येता पळय ते डेफिनेशन, वय पूण ताच्या भितर जायते गूण संगत्यो आसात. केदार आमसर आमच्या सेन्स नॉलेजर आमी जियेता, कशें आदाम आनी एवेन तिणें सांगल्या बरी सेन्स नॉलेजर जियेले वरवीं देवाच्या आजारपणांतल्यान भायर येयली ती, वय ताका प्रायोरिटी दिली. भावार्थान म्हळ्यार आमी देवाचे बसवण्याचेर पातयेवन जेवंक आसा. कशें अब्राहमाक कसो ताच्या बरोवसाक मोड नाटलो, खाली ताणें बसवणी सत मानल्या वरवीं तो भावार्थ असो बापाय जावंक पावलो. 75 इयर्सार ताका बसवणी मेळ्ळ्यार भुरगीं जाताना लगभग 100 वर्सां जाली. तर कांय प्रूफ नाटले, फिजिकली पळयल्यार साध्य आसले, पूण ताणें ताचे कामान सेन्सस वयर व्हरून हाडले. बगार देवाच्या त्या बसवण्याचेर व्हेली आनी त्या देखून आमी ताका भावार्थ असो बापाय म्हणटा हांव. तशेंच आजूय देव आमकां आशेता आमी भावार्थान ह्या संवसाराच्या हर एका समस्येचेर जैत व्हरोंक जाता म्हूण आमकां शिकयता. प्रेज गॉड. प्रेज गॉड. आनी कोणाक उलोवंक आसा की कांय? कोणाक उलोवंक ना जाल्यार आमी अकरेच म्हळ्यार मागणें करया. प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक यू जीसस. मगळ बापा अर्गां तुका दिता बापा. आयच्या दिसा तुवें सबार संगती आमकां तुवें ह्या भयणी मुखांतर तुवें आमकां उगडापे केले बापा. पळय आमी भवार्थ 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 म्हणून आमी मात्र उसारता, पूण भवार्थांत आमच्या जिणेंत आमी सदां न्हीत
हर एका घडयेंत आमी भावार्थांत आमी कशें जियोचें म्हणून तूं आमकां सविस्तर जावन तुवें आमकां सांगलें बापा. त्या खातीर तुका अर्गां दिता बापा. बापा, तुवें आमकां सकाळांक तुवें सांगात हाडून हें तुवें उगडापें केलें तुज्या पुता मारिफात आनी तुज्या पवित्रत्म्या मारिफात तुवें आमकां उगडापें केलें. त्या खातीर तुका अर्गां दिता बापा. हे मागणें करता तुज्या पुता जेजूच्या नांवी आनी पवित्रत्म्याच्या मजतीन. आमेन, आमेन, आमेन. आमेन, आमेन.